गोड़ लागतानी। खबर बा चौगाई से। चौगाई के बैदा बाजार पे भोजपुर के कौरा गांव में दलित छात्रा के साथ सामूहिक गैंग रेप के खिलाफ प्रतिरोध दिवस भाकपा माले और इनकलाबी नौजवान सभा के राष्ट्रव्यापी प्रतिवाद दिवस मनावल गईल। एकर नेतृत्व भाकपा माले के प्रखंड सचिव वीरेंद्र सिंह के नेतृत्व में मनावल गईल। यह कार्यक्रम में वीरेंद्र महतो, सत्यनारायण महतो, भदेश्वर शाह, जगदीश प्रसाद, लाल बहादुर राम, हरिद्वार राम, टुनटुन बैठा, इस्लामुद्दीन अंसारी, मिथिलेश कुमार, सरल पासवान, ढेर लोग शामिल रहे। ये लोग नारा लगावत रहे। ये नारा में इनका लोग के मांग रहे कि भोजपुर के दलित छात्रा के साथ सामूहिक गैंग रेप काहे। दूसरका रहे नारा, नीतीश मोदी सरकार जवाब देव। ई लोग के कहनाम रहे कि यह घटना के स्पीडी ट्रायल कर सब दोषी के सजा द। नीतीश मोदी सरकार दलित प्रेम के ढोंग बंद करी सभे। इस सब नारा में ई लोग के शामिल रहे। मामला जो भी हो, नारा कुछ भी हो, ऐसे मतलब नहीं खे। मतलब ई बटुए कि जवन ई घटना भइल बा, ऐसे घृणित काम है धरती पर कौनो नहीं खे। कौनो एक अबोध बालिका, नाबालिग लड़की के साथ कई गो लोग गैंग रेप कइले, ये से बड़ा दुर्भाग्यपूर्ण कुछ नहीं खे। ऐसन बहसीन के, ऐसन दरिंदन सन के भोजपुरिया समाचार भी मांग करता कि फांसी के तख्ता पर लटका देवे के चाही, ताकि आवे वाला पीढ़ी ऐसन गलत काम करे के नाम मत ले। ये बहुत ही शर्मनाक घटना भइल बा भोजपुर के कौरा गांव में। बहुत दुखद घटना भइल बा यह गांव में। रउरा सभे खबर के सब्सक्राइब जरूर करी।